घर भला, होग भला, अंत भले दा भला। घर बुरा, होग बुरा, अंत बुरे दा बुरा। कोई महात्मा सिद्धा साधा, उसी मंगन गे ते कोई पढ़ने नहीं गई सकदा। हून मैंतर स्पष्ट होऐ, शुद्ध पढ़ै कुड़ी, ते जे मैंतर पर विश्वास नहीं होऐ, गुरु पर श्रद्धा नहीं होऐ, ओह् मैंतर बोलदा? भावें स्पष्ट होऐ, शुद्ध होऐ, ते जे मैंतर पर विश्वास होऐ ते श्रद्धा होऐ, सारा 100 चेले गी गुरु इक्कै शब्द दिंदा। और उस शब्द कन्नै केई चेले जेह्ड़े ना, ओह् दूर पुज्जी जंदे न ते केई ओह् शब्द लेई दित्ता रौंह्दा। उसी बेचारे गी कक्ख नहीं औंदा, ओह्दा मना साफ। जिस घर जंदा, आखदा, "माई, बुरे दा बुरा, भले दा भला, पा बर्तन।" सिद्धा साधा ना। इक माई ही, ओह् कुतै जानदी होनी दो लफ्ज, जिस म्हल्लै चक्कर लाना, कुसै गवा दा दुद्ध नहीं देना, जे गौ दिक्खी ओड़ी, डंगर दिक्खी ओड़ेआ, डंगरा दा दुद्ध नहीं देना, जे बच्चे दिक्खी ओड़ेआ, ओह्दा दुद्ध नहीं पीना, दुख देना। उसी सारे आखदे हे, "एह् बुरी आ, एह् बुरी आ।" ओह् माई बोली, आखन लगी, "अग्गें लोकें गी पता हा, पिंडा गी पता हा, मी बुरी आं, सारे मिगी बुरा आखदे, हून मैं अपने बाबे गी पता लग्गी गेआ कि मी बुरी आं।" उन्नै आखेआ, "बाबा, मुड़ियै आख, केह् आखेआ?" उन्नै आखेआ, "माई, बुरे दा बुरा ते भले दा भला, पा बर्तन।" ओह् आखन लगी, "तुगी कि'यां पता में बुरी आं?" उन्नै आखेआ, "मिगी नहीं पता, मिगी ते पता होआ, पर तुगी अपने आप दा पता।" माई गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "इसी छड्डना नहीं।" आखन लगी, "बाबा, रुट्टी खानी ऐ?" सिद्धा साधा आखन लगा, "मां, भुक्ख लग्गी दी, पूरा पिंड फिरेआ, मिगी कुसै नहीं पुच्छेआ।" उन्नै आखेआ, "बेही जा, बोरी बेही जा।" माई ने 2 रपेऽ दा लिया रुमाल, उन्नै आटे च गुद्धा ते चार परोंठे पकाए देसी घ्यो। ते बाबा बड़ा खुश होआ दा, माई बड़ी चंगी। पूरे पिंड चक्कर लाया, कुसै रुट्टी आह्ले ने पुच्छेआ, दिक्ख लगी देसी घ्यो दे परोंठे पका, जैह्र पांदे होए दूए दस्सेआ नहीं, कुंडा पाई ओड़ेआ, घ्यो लांदे होए उसी दस्सेआ, घ्यो ला दे। दिक्खो, जि'यां इक स्त्री दा खसम होंदा ना, ते ओह्दी रक्षा करदा ऐ, इ'यां संतें दा, भगतें दा परमात्मा खसम होंदा, उं'दी रक्षा करदा। परमात्मा सामनै नहीं लभदा, अवा जेह्ड़ा कम्म करवाना होऐ, नेही अकल करी दिंदा, बुद्धि फेरी दिंदा। बड़े बड़े अकलमंद इस कोला भी गलत कम्म करवाई। परमात्मा बुद्धि फेरी दिंदा, लभदा नहीं। ओह् महात्मा दे दिलै च आया, मनै च आया, परमात्मा ने ओह्दी बुद्धि पलटी। ओह् आखन लगा, "माई, एह् परोंठे मिगी कुतै टूने च बन्नी दे, टल्ले च, में अपने आश्रम च जाइयै खाई लैना, में पिंडा बाह्र तो नहीं लाई दी ऐ।" ते माई बड़ी खुश होई। उन्नै आखेआ, "जे महात्मा खाद्धा इत्थै ते इत्थै मरी जाना हा, मेरा नांऽ लग्गी जाना।" ते लोकें आखना, "ओह् बाबा इक ढाई ओड़ेआ ई, होर इन्नै बदनाम होना हा। अपने जाइयै डेरै खाग, मरी जा ते मरी जा।" उन्न फट टल्ली च बन्नी दित्ते उसी परोंठे। उन्नै अपनी कुंडी जड़ाए ते मूंढै पर चुक्की ते लेई लेई। जाइयै जित्थै ओह्दा डेरा हा, कुल्ली ही, उन्नै कुंडी तारी ते न्हौन लेई गेआ। इन्ने चिरे च जंगल चा इक बंदा आया, लकड़ियां दा गट्ठा लेइयै, बाह्र लेइयै, उन्नै आनी सुट्टेआ। आखन लगा, "बाबा, किश खाने गी है ई?" बाबा बड़ा दयालु। आखन लगा, "इक माई ने चार परोंठे पकाए दे देसी घ्यो दे। यार, तू मेरे वास्ते परमात्मा रूप भी मेरे कोल आया, तुगी बड़ी भुक्ख लगी, तू खाई लै, में आपे होर गुन्नियां पकाइयै खाई लैना।" ओह् जेह्ड़ा बंदा लकड़ियें दा गट्ठा सुट्टी आया, ओह्दा हत्थ धोता, अपने चारे परांठे खाई ओड़े ते पीड़ पेई, कलेजा फटी गेआ, बिलन लगी पेआ। "ओह् बाबा, बिच केह् पाए दा हा?" उन्नै आखेआ, "में पकाए दे नहीं, पाना केह् ऐ, इक माई ने पकाए।" उन्नै आखेआ, "जैह्र ऐ इं'दे च।" उन्नै आखेआ, "मिगी नहीं पता।" मूंहा कफ बगन लगी पेई, कलेजा फटन लगी पेआ, बालन उत्थै गै। घर आया, दाड़ कीता, खट्टा पर पेआ। घरै आह्ली आखन लगी, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "इक बावे कोला में रुट्टी खाद्धी ऐ, रुट्टी बिच जैह्र हा, मेरा कलेजा फटी गेआ, उन्नै नहीं बचना।" ते माई बोली, आखन लगी, "फुलके हे जां परोंठे?" आखन लगा, "चार परोंठे हे।" ते माई ने भी टाह मारी ओड़ी, "ओ तू उत्थै अंदर चलियै ओह्दा गै खसम, ओह् जेह्ड़ा लकड़ियें दा गट्ठा लेई आया ना, परमात्मा उसी घेरियै लेई आया। भई चल खा हां चलियै मेरे बंदे गी, चलियै खला तेरे घर आह्ली, तूं गै खा। ओह् जेह्ड़ा, ओह् मरी गेआ। आखदे कर भला, होग भला, अंत भले दा भला। कर बुरा, होग बुरा, अंत बुरे दा बुरा। अस बड़े अच्छे अच्छे श्लोक दिन्ने आं, ज्ञान दिन्ने आं, पर सोच विचार करने दी कोशिश करो। कोई महात्मा कुसै ग्रां बिच गेआ ते इक ग्रां दा डाक्टर रोज जा बावे कोल। कोई दो दिन ओह्, चार दिन नेईं गेआ। बाबा म्हीने बास्तै ठैहरे दा हा उस ग्रां। पंजें छे दिनें गेआ ते आखदा, "ओए, तूं की निं आया?" आखदा, "मेरी मां मरी, में तां निं आया, माता दा काल होई गेआ।" महात्मा बोले, आखेआ, "कौन माता, कौन पिता, कौन किसी का है? मरिए ते केह् होया? सारे संसार में चलता है, कैसे रिश्ते हैं, झूठे रिश्ते।" आखदा, "महात्मा जी, असें गै इन्ना ज्ञान सुने दा, लेकिन अस करी नहीं सकदे। तुसें ते संसार छोड़े दा पेआ, की?" आखदा, 10-15 दिन लंघे, उस बावे ने ख'ल्ल दरी पाई दी। जेह्ड़ा कोई आवे, आपे बी ख'ल्ल बैठदा। "महात्मा जी, केह् होया?" "मैंने कुटिया रखी थी एक, वो मर गई।" आखन लगा, "मेरी माँ मर गई।" तो तू आखदा, कौन किसी का है, कौन किसी की माता, कौन किसी का पिता? तेरी कुटी मरी गई ते तू दरी पाई लेई थल्लै। ज्ञान देना बड़ा सौखा है, स्वयं चलना बड़ा औखा। सज्जनो, संसार दे जिकर इस चीज रौंह्दे होई, एह् मार्ग बड़ा औखा है। आखी दी होर ते त्याग पर 2 घंटे बोलदे रौह्ना, लेकिन त्याग करना समझो बहुत औखा है। नहीं, आखदे ना, इक चेला मेरा हरिद्वार न्हौन लगा। कोई आखै में केले छड्डे, कोई आखै में अंब छड्डे। महा, एह् नहीं छड्डने, छड्डो भाई, में शराब पींदा हा छड्डेआ, सिगरट पींदा हा छड्डेआ, में बुरी दृष्टि कन्नै कुसै गी दिखदा हा छड्डेआ, में ब्रह्मचर्य व्रत दा पालन करना, 50 साल दे आयु दा में काम दा त्याग कीता, छड्डेआ। हे गंगा माता, एह् चीजां छड्डो। इक बोले फटाफट, आखदा में क्रोध छड्डेआ। ओह् दूआ बोले, आखदा में हून बी गुस्सा चढ़ाई ओड़ना, बाहर तक निकल इक बारी। ओह् गल्लू आह्ला बाबा आखदा में हून बी गुस्सा, क्रोध छुड़कदा नहीं छुड़कदा। धर्म प्रेमी बंधुओं, में आखेआ, दो जने घर आह्ला ते घर आह्ली इक दूए दी बांह् फड़ियै चुरबी लान ना, ते में आखेआ, मूंहा दा बी बोलो कुछ। एह् केह् बोलदा ऐ? भाई, एह् गल्ल आखो, हे परम पिता परमात्मा, हे गंगा मां, अगले जन्म विच भी मिगी इ'यै आह्ली घर आह्ली प्राप्त हो। इक चेला बड़ा मजाकी हा, बेचारा इन्ना दुखी ते नहा, ओह्दे घर आह्ली चंगी ही। ओह् हसदे हसदे आखन लगा, "मी इक बारी महा खलासी करा।" ओह्दे घर आह्ली ने बांह् छुड़काई ते ओह् लड़ाई पाई, मोया सारे सामने मेरी बेइज्जती करी, मी तुगी केह् आखना? केह् दुख देआ जे तूं आखना जे इक बारी खलासी करा। 2 दिन उन्नै कुड़ी ने रुट्टी नहीं खाद्धी, फिर रुट्टी पछता, फिर में समझाया, में एह्दा मजाका च आखेआ, एह् नहीं गै आखेआ, आखना में अग्गें खलासी करा। में आखेआ, कट्ठी चुरबी ला आयो, ते आखो, "हे परमात्मा, हे गंगा मां, अगले जन्म बिच भी एह् साथ नभाया, मिगी घर आह्ली प्राप्त होए।" ते घर आह्ली आखेआ, "मिगी एह् पति प्राप्त होए।" ओह् मजाका दा, मेरा आखने दा अर्थ है कि बुरियां चीजां छड्डनियां। एह् अंब ते केले छड्डने, गंगा मां ने खाने। छड्डो अपनी बुरी आदत। कि में त्याग कीता। इक्कै बारी गंगा मां तारी ओड़दी, इक्कै बारी न्हाते दे। सारी उम्र कोई गलत नीयत कन्नै न्हौंदा रवै ते नहीं तरदा, नहीं तरदा। इक्कै बारी सुआदा न्हाते दा होऐ गंगा मां दा, रोज सिमरन करदा होऐ, रोज उसी याद करदा, मेरा संकल्प पूरा करेआं, जेह्ड़ी प्रतिज्ञा में तेरे द्वार विच करी आया चुरबी लांदे, मेरी ओह् टुट्टै नहीं, मेरी ओह् टुट्टा चला। धर्म प्रेमी बंधुओ, शरीर बुड्ढा होई जाएगा, मन बुड्ढा नहीं होगा। मन सदा जवान रौंह्दा। गंगा मां दी किरपा होऐ, परमात्मा दी किरपा होऐ, ते संकल्प पूरा होंदा। जिसदा मर्जी त्याग कर लै, जिस चीज दा मर्जी त्याग कर लै, लेकिन रोज सिमरन ओह्दा करना कि मी नहीं करी सकदा, मेरे विच शक्ति तू दे, तां होई सकदा ऐ। एह् मेरी बहादरी नहीं ऐ। में 20 साल बर्त रखेआ ते मेरी बहादरी नहीं ऐ। 20 सालें विच इक बारी बी नहीं टुट्टेआ। टुट्टना जेह्ड़ा, ओह् बड़ी बड्डी गल्ल ऐ, 20 साल विच। लगातार 20 साल इक टाइम बर्त रक्खेआ रुट्टी दा। लेकिन इन्नी परमात्मा दी किरपा रेही, 20 साल बर्त नहीं टुट्टेआ, इक दिन नहीं मिस होआ। नेईं ते बर्त इक इक रखदे ते टुट्टी जंदा नेईं, पर में बी हैरान आं भी कि'यां पूरा होई। इस वास्तै जेह्ड़ी प्रतिज्ञा पूरी होई जाए, मन पर कंट्रोल होई जाए, मन चेता करा। अस बर्त टुट्टे ते शुक्र करने आं, चलो रज्ज लाने आं, टुट्टी जा ते चंगा। जे बर्त टुट्टी जा ते 2 दिन रुट्टी नहीं खाओ। इक दिन बर्त रक्खे दा ना, 2 दिन नहीं। की टुट्टा? ओह्दा कसूर ऐ। दूई बारी तुस कुतै किश फड़गे हो ना ते झट चेता आई जाग, नहीं खानी। एह् मन दी लड़ाई ते मन कन्नै ऐ। मन गै चेता करा। धर्म प्रेमी बंधु, एह् मन रजदा नहीं ऐ, एह् मन रजदा नहीं, तृष्णा पूरी। कोई राजा जा दा हा ते इक संत मिलेआ ते राजा आखन लगा, "संत जी, कोई दस्सी जाओ, मन पर कंट्रोल कि'यां होंदा?" आखदे, "मन जित्तेआ ते जग जित्तेआ, मन जित्ती लेआ ते परमात्मा मिली गेआ।" पर मन जित्तेआ जंदा परमात्मा दी किरपा कन्नै। आखन लगा, संत बोलेआ, आखदा, मन इक बकरी दी तरह, जिन्नी मर्जी रज्जी दी होऐ नक नक, ओह्दे अग्गें मुड़ी कोई गल्ल ही करो ते भामें इक पत्थर गै खा, खाई लैंदी, तृष्णा पूरी नहीं होंदी। राजे ने आखेआ, "अच्छा।" राजे ने दूए दिन जाइयै इक बकरी लेई ते दरबार विच रक्खी ओड़ी ते कुसै गी 500 रपेआ इनाम रक्खी ओड़ेआ भी जेह्ड़ा मेरी बकरी रजाई आनै, उसी 500 रपेआ दे। कदें कोई लेई जा, कदें कोई लेई जा, रजाई आनन। जिसलै आनन ते ओह् इक डाली करै अग्गें बैरी दी हरी ते बकरी भामें इक पत्थर गै टुंगा टुंगी। रज्जन राजे ने मजाक बनाया। ओह् 10-20 दिन होई गेआ चलदे खेल, इक दिन इक महात्मा लंघा दा हा, महाराज जी, उन्नै सुनेआ एह् कुतै, आखदा, "मी रजाई आना।" महाराज लेई गे। अगले राजा भी रजाई आना, 2 घैंटे च रजाई आना। उन्नै आखेआ, "नेईं रजदी महात्मा, म्हीना होई गेआ।" उन्नै आखेआ, "नेईं, मेरे कोल ज्ञान स्वरूपी गंगा, में रजाई आना।" लेई गेआ बकरी, थोड़ी जी परै कीती उसने, इक बैरी दी डाली लेई ओह् अग्गें कीती, जिसलै बकरी खान लगा, मूंहा पर डंडा मारेआ। जिसलै भी उधर मूंह करे, मूंहा पर डंडा मारे। बकरी भुक्खी, अपने मिले। बकरी समझी गेई कि जे पत्थर खाने आह्ली बक्खी मूंह करे ते डंडा पौंदा, जे उधर मूंह करी ओड़ेआ ते नेईं पौंदा। जिसलै बकरी पत्थरै पर जंदी, मूंहा पर डंडा मारदा, मारी मारी बकरी दा मूंह सुज्जी गेआ। बकरी भुक्खी दी, डाली अग्गें करदा, बकरी पत्थर नेईं। लेइयै खिच्ची खुच्चियै राजे कोल आखेआ, "लै रजाई आ।" राजे ने दिक्खेआ, इन्नी बकरी भुक्खी दी सी, महात्मा गी सजा देनी ऐ। राजा आखदा, "रज्जी दी ऐ?" उन्नै आखेआ। राजे ने डाली लेई, बैरी दी जिसलै अग्गें कीती, ते महात्मा ने कच्छा थल्लै डंडा लाया, बकरी दा मूंह उधर करी। ओह् डाली उधर करे ते बकरी मूंह उधर करी ओड़ेआ, ते जे इधर मूंह कीता ते डंडा पौंदा। धर्म प्रेमी बंधुओ, राजा पुछदा ऐ भी तू कि'यां, एह् मैंतर कुत्थों सिक्खेआ? उन्नै आखेआ, "मेरे कोल ज्ञान स्वरूपी डंडा भी गुरु का मिले दा ऐ, कि इस मन गी सिद्धा करने वास्तै इसी कंट्रोल करने पौंदा ऐ।" ठीक। जाना जल्दी, थोड़ा होर जाना है। ठीक। ठीक। धर्म प्रेमी बंधुओ, मैं ये थोड़ा जिहा शब्द गी अग्गें करदे होई, राजा पुछदा ऐ कि एह् डंडा कि'यां मिलेआ तुगी? उन्नै आखेआ, "मैं गुरु कोला लेआ।" गुरु ने मिगी युक्ति दस्सी। आखन लगा, "इक बारी मैं समाधि लां, परमात्मा दा ध्यान करां ते मन आखै, खीर खा।" जि'यां अस पूजा बी करने आं सवेरे, एकाग्र होइयै मन लगदा परमात्मा ते, मन चलायमान ऐ। साढ़ा मन कुतै कुतै चली जंदा। कौन ऐ जिंदा मन परमात्मा च इकदम लग्गी जंदा और कुसै बक्खी नहीं जंदा, चलायमान नहीं होंदा? हत्थ खड़ा करियै दस्सो, नहीं कौन ऐ? जे कोई बुक्कल मारियै बैठे दा, आखदे नाम लेदा है अभ्यास कर, चलो गल्ल इक ऐ, दोए परमात्मा दा नाम लै दे। लेकिन मन कोह्दा कुद्धर लग्गे दा ऐ, केह्ड़ियें गिनतरियें च पेदा, उ'ऐ जानदा जेह्ड़ा अक्खां मीटियै बैठे दा। ते मेरा मन कुत्थै? मन आखै खीर खुआना। महात्मा आखा, राजा, मिगी गुस्सा चढ़ेआ, में उट्ठेआ, में गुरु दा ध्यान कीता। में इक पिंड गेआ ते आखेआ, "में खीर खानी।" इक घर आह्ले जग्गे हे, आखा दे, "खाई लै, महात्मा बनाई दिंदे।" में आखेआ, "में रज्जियै खानी ऐ।" उ'नें आखेआ, "रज्जियै खा।" उ'नें 3-4 किलो दुद्धा दी खीर बनाई। में आखेआ, "में बक्खरे अंदर खानी, जित्थै कोई दिक्खै।" ओह् आखन लगे, "खाई लै इस अंदर।" में दरवाजा बंद कीता। राजा, में पतीली गै धरी लेई अग्गें। जिसलै में खां, जिसलै रज्जी जंदा बंदा, ते कौन आखदा बस कर? मन आखदा बस। किसै कन्नै नहीं रजदा बंदा, लेकिन अन्नै कन्नै रज्जी। उन्नै आखेआ, मन आखदा बस। ओह् महात्मा आखदा, "में फिर केह् कीता?" जिसलै मनै ने आखेआ बस, में आखेआ, "बस नहीं, हून में खानी ऐ।" में बदोबदी उंगलें कन्नै टुन्नन लगा। जिसलै उंगलें कन्नै बदोबदी टुन्नन लगा, ते फिर केह् होंदा? बदोबदी खा बंदा, उल्टी होई। जिसलै उल्टी होई ते में उस्सै पतीली च कीती जेह्दे च खा करदा हा। फिर में ओह् उल्टी लगा खान, फिर मन आखन लगा, "ओए नहीं, एह् नहीं खड़ोती।" मन चंगियां चंगियां चीजां खंदा, चंगियां चीजां दिखदा, एह् माड़ी बक्खी जंदा। मन आखन लगा, "में एह् नहीं खड़ोती।" मन फिरा ते फिर उल्टी होई जा। जिसलै में बदोबदी टुन्ना उल्टी मूंहा च, ते मन फिर उल्टी होऐ। मन हत्थ बन्नियै खड़ोई जा, "जा जित्थै मर्जी समाधि ला, में कुसै बक्खी नहीं जंदा, में नहीं खंदा खीर।" धर्म प्रेमी बंधुओ, में जिसलै बौह्ना, मेरा ध्यान परमात्मा च लगदा, मन कुसै बक्खी नहीं जंदा। मेरी लड़ाई अपने मन कन्नै ऐ, और जिसलै मन जित्ती लेआ, ते समझी लैओ संसार जित्ती लेआ। संसार जित्तना सौखा ऐ, मन गी जित्तना। न्याय लभदे जिसलै बाणी सामने प्रार्थना करना।